प्रिया ए, ए बेटी प्रिया। हाँ माँ, इतने तेज रुक्के ना मारया कर, घर में रहूँ हूँ मैं। ए बेटा, के रहूँ रे ना तू, मेरी बात सुन। बात कदे खत्म ए ना हो माँ तेरी। आए, किम तो मेरी आदत खराब सै बोल बाण की, किम बोलूँ चाहे बेटी। तो माँ होली बोल लिया कर थोड़ी। मैं न्यू कहूँ थी, मैं घेर में जा आऊँ कोई देर, पड़ी पड़ी या जक सी कोन पड़ रही। हाँ तो फिर जा आओ, मैं कद रोकूँ हूँ, जाओ। ये तो सुथरी बोल जा, न्यू कह दे, तन्नै कह दे माँ जा आ जा। हाँ माँ ठीक सै, जा आओ, घूम आओ। अर जाके मैं थोड़ा बहुत काम करण की आस संग तो कर आयो। काम तो के करूंगी, न्यू सै दो घड़ी उड़ै किकर तले बैठ के ने बात मार आऊंगी बुढ़ड़ियां सेती। माँ, जा वा भी गई पाए पा, वा भी तो आस संग सै, फिर कर भी लिए छोटा मोटा काम। ले कर आऊंगी, तू ना जाइए, ठीक सै, गोबर सरका आऊंगी। अर वो डांगर तो दे मेरे पे बांध्या कोन जा, कड़ै मार देंगे मन्नै। कोई ना, पाणी तो दिखा दिए एक बार, गर्मी घणी है। अर न्यू कहूँ थी, मेरी आँख्यां आली दवाई सा मड़ गी बेटी। माँ, ये बुढ़ापा आ लिया, कोनी दवाई पाणी काम करै, क्यों रुपयां का भी खो करै है। हाँ बेटी, माणसां तै अच्छे हैं उसके रुपये। अर मैं के चाह में थोड़ी मंगवाऊँ हूँ, आँख्यां में जून चालै सै। अर ये दीदे फूट जाएंगे ना, तो तन्नै बिठाणी पड़ेगी, तन्नै ठाणी पड़ेगी। ये माड़ी मोटी टुलक तो ल्यूँ सूं, किन्नै जाऊँ आऊँ जिदे। या स्याही घाले राखै माँ इनमें 1-1 किलो, चील किसी बनाए राखै इननै, टाल करया कर इसकी। रिएक्शन करै या, इसतै भी दिक्कत हो है। या तै कही थी न्यू दवाई मिला रखी सै, इब तो मन्नै न्यू कह सै, रिएक्शन करै सै। फिर के जरूरी है, टाल कर दे थोड़ा बहुत दिन, जच भी रही हो, ना भी जच रही हो। ना जच रही तो मैं तो धो ल्यूँगी बेटी इन दीदां नै। और जा घूम आ, पाणी दिखा दिए डांगरां नै, कदे भूल जा। दिखा दी जूती। इब के खू गया? जूती कोन दिखे मन्नै तो, सै के आड़ै? के बेरा इब कित काढ़ के आ रही है, आँख आँख कोनी, दिमाग भी काम करना बंद कर गया। बेटी, बुढ़ापा में सब किमी काम करना रह जाए, हाड न प्राण न जीभ न सब किमी। ले, उरै भी काढ़ देती ना, मंदिर कोन्या यो, बाहर काढ़ के भीतर बैठेगी। ठीक सै बेटी, ठीक सै। अर रोटी राटी बना लिए तन्नै? ठीक सै। ए जीवड़ा, चाल। चाल तो पड़ी। भाभी, राम राम। राम राम देव, राम राम। ए, ठीक सै ना? हाँ, ठीक सूं, तम भी ठीक सो? हाँ, ठीक सूं मैं तो। मैं तो तेरे धोरै आऊँ था, कड़ै घुमाई करण जा तू? किसी घुमाई करण जाऊँ, घेर में जा सूं, दो घड़ी उड़ै बैठ आऊंगी छाया में। सारे दिन आड़ै खाटली तोड़ी जाऊँ पड़ी पड़ी। अर आराम तै उड़ै पंखे नीचे बैठा कर नै, उड़ै जागी कोई राह में डांगर ढोर मार देगा, बिना काम क्यों दुखी होया करै है? ताम ही तो न्यू कहो सो क्यों दुखी होया करै। मैं बहू नै कहूँ जद वा न्यू और कह कि मैं हाड प्राण चाल रहे हैं इब्बे तो तेरे, कि मैं काम भी कर आइए, मैं बेटी गोबर गेर आऊंगी और के काम करूंगी। हाय भाभी, बहू नै शर्म कोनी आई तेरे तै काम बतांदियां नी? तन्नै तो सारी उम्र काम करया, इब तो उसनै काम करना चाहिए, उन्नै न्यू कहनी चाहिए, माँ जी ताम ही बैठो आराम तै, काम मैं आप कर ल्यूँ, घेर में मैं जा आऊंगी। स्याणा, काम तो बहू ही करै सै सारा, फिर मैं न्यू है, उड़ै बैठी रहूंगी ना तो हाड गोडे जुड़ जाएंगे। अर मैं ही फिर मन्नै किमे दिखण तै भी रह गया, बहुत कम दिखै सै। भाभी, ये तो उम्र का तकाजा सै, दिखणा भी कम हो जा सै, सारी हाड पासली ढीली हो जा सै बुढ़ापे में। सही कह दे, और न्यू कहा करें सैं। हाँ, न्यू कहा करें सैं। और फल तो सारे सै ना पाक के मीठे हो जा, अरे वो बुढ़ापा बैरी सै ना, यो खारा हो जा। खारा हो जा सै। हाँ, तन्नै तो बेरा ए सै बातां का। बेरा तो देखो, न्यू कहा टाइम I सब नै पाटैगा, ये बालक सैं, ये भी बूढ़े होणे सैं। थारले माँ बाप थे, वे भी जवान थे कदे तो, वे बूढ़े हो के गए। बिल्कुल। हैं, फिर या बात सोचै कौन? ये सोचै कोनी, वा तो रोला सै। जब सोच ले ना, तो उन्नै न्यू बेरा पड़ जा। अब भाई, थारे में बुढ़ापा होगा, थारे में भी देख के बणैगी। सही बात। तो इसनै ना सताओ। फिर एक काम कर ले भाभी। हाँ। अपणै भ्याणी जालान अस्पताल सै ना। जालान? हाँ। हाँ। उसमें बढ़िया डॉक्टर बैठे हैं। अच्छा। यूपी के, पंजाब के, राजस्थान के। अच्छा। दूर दूर तै आवैं सैं आँख दिखाण, उड़ै दिखा ले। दिखा तो ल्यूँ, सचिन नै कहूँगी, बहू नै कहूँ जद वा तो गोळै भी कोनी, मैं दवाई पाणी कहूँ जद न्यू कहेगी, हाँ। क्यों पीसे खराब करै, बोल्या, माँ बोल्या। अच्छा। बुढ़ापा गया, इब दीदे भी फूटेंगे, तेरे हाड भी टूटेंगे। ए बेटी, टूटें तो के, फिर न्यू कहा कर के सड़ पसड़ के रह जा सै। हाँ। मन में तो न्यू ही सोचूं कि भड़का लागणे लाग जाता हूँ। भड़का लागण क्यों लाग जाएगा ना? आँख बनवाओगी भाभी तो के बेरा दिखण भी लाग जा। और आँख्यां के तो देख, काला मोतिया, धोला मोतिया, बेरा कोनी के के बता दे हैं। वो तो डॉक्टर धोरै जागी ना, जिद बतावैगा के बीमारी सै, अब दवाई दे देगा और आँख बण दूंगी तो आँख बना देगा। ना स्याणा, काला पीला मोतिया तो कोनी। कई दिन होए नै, जब कैरू चेक करवा के आई थी, जद वे न्यू कहते, ताई, आँख तो तेरी ठीक सै, फिर दवाई पाणी है ना टाइम पर घाल्या कर। इब टाइम पर दवाई पाणी आवै कोनी, तो दिखणा कम ही होगा। तो भाभी, एक काम कर ले, छोरे नै कह के नै, हाँ। आज छेती चली जाइए, आँख चेक करवा के दवाई दे देगा डॉक्टर, और वो टाइम पे घालिए अपणा, जिस तरह बताओ उस तरह। न्यू ही करूँगी। हाँ, आराम हो जाएगा। ठीक सै ना? जा आऊं सूं। हाँ, जा आ, मन्नै भी अड्डे पै जाणा है, एक बिंदोले की बोरी ल्याऊंगा। ले आओ, ले आओ। हाँ, ठीक सै। ठीक। राम राम। राम राम। देख, काल ताईं टबरुआ सा था, जवान हो गया। देख के सुथरी सुथरी बात बतलावै सै। ये भी 1.5 किलोमीटर का तो चालणा और पसीना आग्या। के काम था? कुछ ना, वो बुला लिया, काम क्यों था? अच्छा, अर वा बूढ़ी सचिन कित सै? घेर में जा रही है, और उसने तो 3 दिन हो गए, बाहर जा रहा है। हाँ? काल अक परसों आवैगा। तू भी घणी बेदळ लुगाई है। 3 दिन तो उसने गए नै हो गए और परसों आवैगा, 5 दिन हो गए। 5 दिन में एक फोन फूक्या तन्नै? तो फिर बूढ़ी तो थी घर नै, ये बूढ़ी घेर में गई तो कर दिया फोन। अच्छा, मतलब 3 दिन तो बूढ़ी आज घेर में गई है। इब्बे भी मैंने मुश्किल टपाई है, आंख्यां तै कोनी दिखता उसने। फिर तो और भी बढ़िया बात है। के? और आंख्यां तो दिखे कोनी, और पैड़ बजाण की टाल कर दूंगा, उघाणा आ जाया करूंगा मैं। हाँ, तू है स्याणा, इतनी भी आंधा ढूंढ कोन्या, समझ गया? तो इतना बड़ा बुत ना दिखेगा। जी तो उसने दिखता ए कोनी, पैड़ बजाण की टाल कर दूंगा, अंधेरा में आऊंगा, और अंधेरा में तो मैं ऊं ही कोनी दिखूं। ये फालतू की बात तो करे ना, आई बात समझ में? और 2 मिनट आया तो सुथरी ढाल बतला ले बैठ के। ठीक सै, इन बातां छोड़, न्यू बता दे, अक तन्नै क्यों फोन करया था, काम के है? किमे काम हो जब भी फोन करूँ के? मन्नै तो है 2 मिनट बतलाण खातर फोन कर लिया, घर नै आ जागा, मखा कोई कोन्या। आज बैठ, मैं चा बना दूँ। तन्नै बेरा है सै अच्छी ढाल तै, चा पींदा ए कोनी मैं। तो नींबू पाणी बना दूँ? हाँ, यो सही है। फिर दूध कौन सा रहे? हाँ, भैंस बांध के जा रहे हैं तुम्हारे, दूध ले आऊंगी। तो फिर वा बुरली के धक्के खाण जा रही है बस उठै प्लाट में? भैंस दूध कोनी देंदी बे। तू ठीक सै, साइड दे, नींबू का पाणी बना ले। आड़ै कोनी बैठता, मैं तेरे धोरै बैठूंगा, चल। गाड़ी उरे खड़ी है। माँ, किमे गहरी नींद में सूती है? अरे बेटा, रोटी खा के लेट गी थी। अच्छा, खा ली के रोटी? हाँ, आ गया तू? चलो बढ़िया, हाँ, आ गया माँ। ए, गर्मी मर गया, देख पसीना पसीना। के करां माँ, गर्मी तो न्यू मान ले चोखी हो रही है। हाँ, हाँ बेटा, तो गाड़ी क्यों कोनी लेके आया इब कालै? माँ, तन्नै बेरा है तेल कितना महंगा हो रहा है? ए, बहुत लोभ करण लग गया तू तो। इब गाड़ी लेके जाता, बस में भाड़ा लागे सारा 200 रुपये और गाड़ी में लागेंगे 2000 रुपये। ठीक बात सै बेटा, लोभ तो करे, बाप सिर पै हाथ आंट कोनी थी। तो सारा बोझ तेरे पड़ गया है। हाँ रे, दवाई की कही थी के बहू ने? मेरी दवाइयाँ की। तेरी दवाइयाँ की? हाँ, आँख्यां की। मेरे तै तो किसे ने कोन्या कही माँ। हाँ रे, मैं परसों प्रिया ने कहूँ थी, मखा बेटी फोन करिए छोरे धोरै, आऊँगा दवाई लिया होगा मेरी। माँ, मेरे तै कोई बतावै, जदे तो दवाई लेके आऊँगा मैं। मेरे भोगने फूट गए, कल बात हुई थी, जद कह दी मार तो ठीक थी, मैंने जाणी बहू ने कह दी होगी। और छोरा ने सोचा, माँ तो कान खा ले, एक बात के गैल पड़ जाए सै। कोई बात ना माँ, तड़कै ब्याणी चाल पड़ांगे और उड़ै दिखा ल्याऊंगा। हाँ, ब्याणी ले चालिए बेटा। और ब्याणी तै एक बात और याद आ गई मेरे। तेरा चाचा चंद्रपाल न्यू कह था, वो अस्पताल का तो नाम कोनी आया, न्यू कह था बहुत बढ़िया आँख बना दे सैं, बोले दिखण लाग जाएगा तन्नै। माँ, जब घणे बड़े अस्पताल में जावांगे ने, हाँ, तो वह जांदे के साथ ऑपरेशन बोलेंगे। ना बेटा, राम राम, ऑपरेशन कोनी करवाऊँ मैं। और मैं भी न्यू सोचूं हूँ, ऑपरेशन तै बढ़िया तो अपणा दवाई पाणी तै काम चाल जाए ने, तो ठीक सै। वो कैरू कोनी करवा के ल्याया था चेक तो, जद वे न्यू कोनी कहते, ताई तो दवाई घाली जाइए यार, तन्नै दिखी जा मरेगी जित ताईं। तो उसतै आराम तो कोन्या मिल्या। तो इब के करूँ बेटा, मैं तो काजल भी बनवा ली, प्रिया न्यू कहती मेरी माँ बना करे, नीम और वो हुक्का गुल बना के। अच्छा। और उन तो मेरे तो चिपड़ चिपड़ घणी होण लागी। कोई ना माँ, तड़कै चाल पड़ांगे और दिखा ल्यावांगे, ठीक सै? ठीक सै बेटा। अरे भाई, मैं बताऊं के क्या खातर कमा बेटा, न्यू तू पाई ना हांड्या कर। गाड़ी है ना, चलाण खातर हो है, और लाग जाएगा तेल, 100-50 का फालतू लाग जाए बेटा। माँ, थोड़ा बहुत लोभ भी जरूरी हो माणस नै। अर बेरा कोनी रुपया कड़ै काम आ जा। जद न्यू बता, मेरा काम 200 में बणन लाग रहा, उड़ै 2000 लगाणे जरूरी सै। बात तो तेरी भी स्याणी है बेटा। अर गाड़ी तो न्यू कह्या करैं खड़ी सै, कोई बात कोन्या, लेकिन अड़ी आट में काम आया करै गाड़ी। हाँ, या बात भी ठीक है। न्यू थोड़ी है, घरां खड़ी है तो मैं जद्दे लेके पार हो गया। कोई बात ना, रोटी खा ले जा, बहू भीतर सै। ठीक सै माँ, हाँ। तू कर ले आराम। पाणी है के इसमें? पाणी तो सही सै, मैं न्यू कहिए बहू ने, थोड़ा बर्फ गेर देगी। ठीक सै माँ, कह दूंगा उसने। ये ले जा तेरा ये झोला। भीतर होगी वा तो। हाँ, भीतर सै बेटा। देख्या, माँ बेटा तै बतलावण न्यारी हो सै। देख, किसी तरह सुथरी सुथरी बात बता के गया है। भई आँखां तै ना ही दिखे तो बेटा के जोर सै। अरे बहू इसे चोल्हे मारेगी, क्यों पीसे बर्बाद करे? के करेगी इब, कड़ै बैठेगी इब? ठीक कही थी भाई, अपणा तो अपणा ए हो सै। अरे ये तो बिराणी जाई किसे किसे की हो भागवान, करमां के हर किसने कहा। जी बेटा। हाँ मैडम जी। आ गए? के बात, कंबल कुंबल नुए पड़े हैं, दोपहर दिन हो रहा है। हाँ, बस ये काम तो कुछ रहंदा कोनी। वापस लेट जाओ कि मैं थामने एसी सी लवा दी। जी ना करता कमरे तै बाहर लिकड़ने का। अच्छा, आलकस आण लाग्या काम करण में। और पर फोन तो कर दो और कम तै कम, रोटी पाणी किम्मे कोनी बणा राख्या, मन्ने तो किम्मे बढ़िया सा बणा के राखो रे। तो रोटी बणा लिए, के बात होगी? घाम देखियो इब, ये तो सांझ ने खाइयो। मतलब लुगाई काम तक करता होण लागी। तो के करूँ इब गर्मी में? चलो कोई ना, भूख लाग रही है तो बना दूंगी। कोई ना, बना लिए रोटी। एक बात बता मन्ने, तन्ने मेरे तै बताई कोनी माँ की दवाई लेके आणी सै। अच्छा, फिर मन्ने के बेरा था थम इब्बे आओगे, और मन्ने तो यूं सोची थी कि मैं चली जाऊंगी बाहर मार्केट में, मैं ल्या दूंगी माँ ने दवाई। आपका के भरोसा है, जाए पीछे 2 दिन का बेरा ना, 5 दिन का बेरा ना। अरे बावली, तू गर्मी के में मार्केट में जागी, अर मन्ने तो आणा था मार्केट तै होके। हाँ, तो आणा तो था, पर मन्ने नू तो नहीं बेरा था ना आज आओगे आप। मेरी गलती है कि आपकी गलती है, यू बताओ। ना, गलती आप तो एकदम तै नू रेड मारण लाग रहे हो, ज्यूकर कोई मैं पकड़न में थे, अक मैं चोरी तो नहीं करा पीछे तै। क्यों, या कौन सी बात हुई? अपना घर सै, कदे आऊं, कदे जाऊं। हाँ, हाँ, या बात तो ठीक है, मैं या बात कद कहूँ, थारा घर कोन्या, पर घर के माणसां ने तो बेरा होणा चाहिए। तो 100 ढाल की तैयारी करूँ, 4-5 दिन में बाहर तै आए हो, 100 ढाल की तैयारी करके राखूँ, बढ़िया खाणा पीणा, बढ़िया सारी चीज। अरे, के तैयारी? दो टेम रोटी मिल जाए, उसतै बढ़िया बात कोई ना होती। हाँ, नू बता, तो है। माँ मन्ने किमे उदास सी लागी। के बात? माँ ही उदास लागी थामने, मैं उदास कोन लागी? और वो भी बेटा गया है बाहर इतने दिन, तो टेंशन तो हो जाए इसी गर्मी में, कित खाणा पीणा करेगा, कित के है के नहीं। बस जै मारे, फिर गर्मी भी तो कितनी पड़ै, उम्र भी तो होली, या भी तो देखो। या तो टेंशन रहे। नू बता, तन्ने सेवा पाणी तो ढंग तै करी होगी? लो बताओ, मैं सेवा पाणी क्यों ना करूँ थी बढ़िया ढाल? और वो तो इसे भले कोन थम जो सीधे ऊपर आए हो, पहले माँ धोरे बैठे होगे घंटे 2 घंटे, जै इसी किमे बात और तो बतावे थारे तै। माँ कई बात मेरे तै छुपाण लाग रही सै, और उस्से पर मन्ने डाउट हो रहा है कि मन्ने किमे घर में बात लागे है। अच्छा, कोई ना, फिर मैं बूझ के देख लूंगी, मेरे तै तो बताओगी, मैं बता दूंगी आप तै। तू बूझ के देख लिए, बाकी देख मेरी बात सुन ले, जब माँ ने किमे दुख हो गया ना, फिर मेरे तै बुरा किसे ने मत ना जानिए। हाँ, तो मेरे खातर क्यों बुरा? बाहर क्यां खातर बुरे बणो, क्योंकि मन्ने तो अपनी तरफ तै कोई दुख दिया कोनी आपकी माँ तै, जो मेरे तै कहण लाग रहे बात। कोई ना, इसकी सेवा पाणी में कोई कसर मत ना छोड़िए। मैं तो या कहना चाहूँगा। बाळक सूं मैं, अक थामे बताओगे जब बे करूंगी। अरे बाळक तो कोन्या, फिर भी मेरा कहने का फर्ज बना है। बस रहण दो, किमे फर्ज ना बनता। कोई तो सुथरी ढाल दो बोल बोले, आंदे शिक्षा देणी शुरू कर दी। अरे तो अपनी माँ ने गैल ले जाया करो। हे भगवान। ना भरोसा तै। भरोसा तो सै, लेकिन कहण ते भी गया के कती? क्यों? फिर यही बात कहनी जरूरी है ना? पहले अपनी माँ तै दाऊ तसल्ली करके आया करो, पेटा भर के आया करो अपना, फिर कहा करो मेरे ती। इसमें बात लड़ाई की कोन्या, ठीक सै? अर प्यार तै कहण लग रहा हूँ, किसे बाहर का तो थोड़ी कहूँ। प्यार तै नू ना बूझी थामने, किसी चीज की जरूरत है कि नहीं? 4-5 दिन हो गए, कोई परेशानी होई कि ना होई? क्यों, कौन सी कमी छोड़ के जा रहा हूँ मैं घरां? कौन सी कमी छोड़ के जा रहा? ठीक सै, रोटी बना दूँ जब भूख लाग रही है तो। खवा दी रोटी, घरां बड़्या कोनी हूँ। अच्छा, जा, पहले मुंह सुजा के बैठ जा। गलती होगी, जाओ हाथ मुंह धो लो, मैं रोटी बनाऊँ, खड़े हो लो। लो, ठीक सै, बना ले। इस माणस का भी कोई ठिकाणा कोन्या, बेरा ना कित रहवै सै, हांडे जावै डग डग करता। अब के कह थी? के कह थी? कित जा रहा था सवेरा का? सारी सुणू था, कित जा रहा था? माणस किते जा के नहीं है, अक इस घर में पड़ा रहे। तो बता के भी जाया करे, नू कोना मुंह उठा के चाल पड़े, नू ही मन करे जावे। भीतरले कमरा में खूंटा गाड़ दे, उठै बांध दे मन्ने। मेरा बस ना चाले, नहीं मैं वा भी कर दूं। ये तार अड्डा पड़ा है सवेरा का इन्वर्टर का। फिर लगा दे सुसरा का, देखी जाएगी, मेरा ही पंडा छूटेगा। चाहे नू है, मैं मर जाऊं, कोई रोक टोक करनी ना रहेगा, फिर हांडे जाइए। रोक टोक करना तो कोई और आ जाएगी। तेरे मैं आई थी, मेरे करम फूट गए, कोई और आओगी, उसके भी करम फूटेंगे। तेरे क्यां तै करम फूट गए? दाऊ बढ़िया कोठी रही, ठीक, सारा काम बढ़िया। और एक बात और बताऊं, या तो तू मेरे आगी, ना किते जाए, किते भट्ठाणा के पेड़ी पाड़े माटी की, सारे दिन घर में हाथ रहे तेरे। इस तै बढ़िया तो मैं पेड़ी पाड़ लूं, आगला कम से कम मेरे धोरे तो रहेगा, दुख सुख की तो पूछेगा। दुख सुख ना बता, तेरा कुणसा दाड़ा काकड़ रे सै, हैं? अरे घर में एक सूं, ठीक है, और फिर कुण सी कमी है और कुण सी चीज की कमी छोड़ रखी है तेरे खातर? ऑर्डर ऑर्डर तो बाले पर है सूं। नौकल सै ये भी, नू देख ले। हाँ। जैसे बोलने हो ना, सोना का करवावे। बाबू ने गांव में सबसे ज्यादा सोना घाल्या था ब्याह में। बस, ये बाबू की कमाई का ही तो रोला सै सारा, जब तो तू कोनी कमावे। अरे जित बाबू ने इतना कमा रखा है, इसने बरते कुण गा? ना कब तक ऐश करेगा बाबू की कमाई पे, नू बताइए। क्यों? एक ना एक दिन ओड़ आना है इसका भी। ए, जिद आओगा ना, जिद कमा लेंगे। अरे इतना तो नहीं काचे काटांगे। हाँ, फिर माथा पै हाथ धर के रोवेगा बाद में। इस तार ने लगा दे, बस घणी होगी। के बिजली पड़गी इस पे? मन्ने के बेरा, जब मन्ने देखना हो तो मैं तेरे ते कहूँ के? फिर सीख ले माड़ा मोटा काम घर का। हाँ, तू क्या करेगा फिर? ये सारा काम मैं सीख लूंगी तो? मैं तो कावड़ ले आऊंगा। ले आया, इस ते बढ़िया बैठे हरिद्वार जाके रह ले। हरिद्वार जाके रह ले। मैंने कुछ लुगाई ने कोई सीधा माथा नहीं बोलना, कोई यहाँ भी चाहे कोई घर ना बड़ लो। अरे इसका कलेश का मारे तो मैं बाहर रहूँ सूं। कर्म ढंग का करे ना तो सीधा मुंह भी बात करूँ, ठीक सै? कर्म इसे करया कर। मन्ने कौन सा गलत कर्म कर दिया? तू ढंग का कर्म करे भी है कुछ, हैं? काल नू कही थी, वो पाणी वाली मोटर खराब पड़ी सै, उसने दिखा लिए, दिखा के ले आया? अरे मैं इंजीनियर को ला रहा, वो मिस्त्री धोरै यो काम कोनी, एक तेरी मोटर का लग गया रहेगा, और घणे काम सै। पीसे लेवे है, फ्री में ना करके जावे। तेज मना बोला है, भीतर नो ले। भीतर नो ले, ये आवे, हटा देगा, और क्या आवे? ना कर दूंगा खोड़िया भाई। कर देगी, तार ने लगा दे बस चुपचाप। चुपचाप लगा दे कि ना लगा दे तार ने, भले तार तो ले लगा दूंगा। बेरा ना कित जा रहे हैं। अरे। अरे, हूँ। दाएं बाएं तक है। नीचे खड़ी थी के? ये पकड़। गोजी में घाल दी सी ने। डट जा, घाल लूंगा तो, इसी किताब लाग रही है। ओली बोल ले, तो बुड्ढी घर ने है। फिर बुड्ढी ने सुने सुने है, दिखता तो कोनी। ठीक सै। न्यू बता, 20,000 रुपये देख, कदे उल्टे मांग ले। कोनी मांगू उल्टे, पर देख देख के बरतिए, कदे तीसरे दिन साफ पाओ गोज। देख देख के बरतूं। इब यो लगा लियो, 500 का देऊं अगले ने, तो इब ना चार पांच बार न्यू देखूं के? मेरा कहने का मतलब है, फिजूल खर्चे ना करिए। वो किधर है वो बुरी बांदरी? बाहर जा रहा है। एक बात है, यो भी कुया करने टेका ही कोनी। ठीक सै फिर, बढ़िया है, तेरे तो मौजे है, घर में रहना चाहिए 24 घंटे। हाँ, हाँ, या बात ठीक है, यो तो रहना नहीं चाहिए। और मैं तो न्यू सोचूं हूँ, एक्सीडेंट नहीं हो जाए इसका किते। चुप हो जा, क्यों किसे के लाल न खोवे, जान है। अच्छी बात करे है, मन्ने ना तेरा हाथ में इसकी चूड़ी सुहावे कोनी। मन्ने तू, अरे ये काट दे तो, काट दे ये भी। तू मान ले तेरे नाम की पैर राखी बस। अच्छा। हो जाए राजी। ले, मैं तो राजी तीन बार हो जाऊंगा। हाँ, और रुपया का फिजूल खर्चा ना करिए, क्यों मेरे धोरै तो भी यही थे, कदे गाम जाऊंगी, जबकि मैं 2 रुपया हाथ में आऊंगी। क्या तो वो कमाण लग रहा, उसको ले लिए? और ओली ना बोलता, मैं न्यू कहूँ। एक बात उस पर ले लूंगी, फिर हिसाब तो वो भी मांगेगा कदे न कदे, कित्ते दूंगी? अच्छा, ये वो खोलेगा हिसाब वाले आड़े पोथे पतड़े, वो ले लेगा हिसाब। और मैं तो न्यू कहूँ, उसने के हिसाब देना सै, जमा न्यू बोली बूझ सै। पैसा के मामले में अच्छे अच्छे पागल सियाणे हो जाए हैं, बावली बूच ना समझे उसने। और इन बातां छोड़ दे, मन्ने तो एक बात का और डर हो रहा है। अरे म्हारली रांड ने बेरा कोनी किसी ने के बता दी, उसको शक हो रहा है। बोले मैं तो सचिन और के पड़्या रहे तू। तो घर में फोन भी ना कर। उस तो फोन कर। क्यों, क्या हो गया? हाँ माँ। आ गए? हाँ, आ गई बेटा। फिर माँ बाहर तो रुक्का मार दो और मैं ले जाऊँ और आपने। कोई बात ना, आ जाओ, चलो चलो, आ जाओ भीतर बैठो। के जाना जरूरी था माँ? हाँ चलो, मैं संभाल लूंगी। भाभी, भाभी। हाँ बेटी। हाँ, ताऊ। तेरी भाभी तो कोनी। कित गई ताऊ? भाई, बेरा कोनी, बाजार में जा रही सै, कड़े जा रही सै, के काम था? ताऊ, सूट सिलवाने थे दो भाभी पे। सूट? हाँ। हाय, वो किसे सूट सिमेगी, उसने टेम में कोनी, घर का काम, घेर का काम, घणे काम हो जा सै। अच्छा ताऊ। हाँ। कितने की देर में आओगी भाभी? भाई, के बेरा, घंटा लाग जा, 2 घंटे लाग जा। ठीक सै ताऊ, थोड़ी सी देर में आऊंगी। अरे ताऊ, भाई अशोक भी ना दिखदा, कित रहन लग गया? भाई अशोक का बेरा ने, वो तो घर ना डटा है कोनी, किसे टाइम देख ले, मन्ने तो पावै कोनी, बेरा कोनी, उसने के बिजनेस खोल लिया, के काम करण लग गया। चल बेटी, उसने तो छोड़, तू नू बता, कौन सी क्लास में होगी? ताऊ, 11वीं क्लास में होगी मैं तो। 11वीं में होगी? हाँ ताऊ। फिर तो भाई ठीक सै। और तन्ने बताओ, 10वीं पाछे सै ना, हाँ। वो साइड सूड लिया कर, आर्ट्स, कॉमर्स, साइंस। हाँ ताऊ, साइंस ले रही हूँ, कॉमर्स तै। अच्छा रे, हाँ। फिर तो भाई होशियार सै तू। और ताऊ। हाँ, होशियार बालक के लिया करा भाई साइंस तो। ठीक सै ताऊ, बाद में आऊंगी। ठीक सै बेटी, 2-1 घंटे में आ जाइए, इतने तेरी भाभी भी आ जाएगी। और अपना पढ़ाई पर ध्यान रखिए भाई, पढ़ाई सै ना तो सब किमे सै, ना किम्मे कोनी आज के जमाने में। हाँ और ताऊ, 10वीं में भी मैं पहले नंबर पर आई थी, पढ़ाई में तो ध्यान है, जब तो पहले नंबर पर आ गई। ठीक सै बेटी, नुए पढ़दी रहिए। आजकल ये फोन फान सै ना, ये ना चलाया करे, ये फोनां में लाग जाए बालक, पढ़ाई तो कोनी, फिर रिजल्ट आवे, बिले फेल आएगी। अरे पढ़ाई करोगे जिद्दे तो पास होगे। ठीक सै ताऊ। हाँ ठीक सै बेटी, जा। देख, छोरी सै तो होशियार और पढ़ाई में भी ठीक सै भाई, अपना बढ़िया से पढ़ लिख लेगी, कामयाब हो जाएगी, सुख हो जाएगा इसने भी। माँ। हाँ बेटा। किमे फर्क पड़्या देखण में? ना बेटा, किमे कोनी पड़्या, मैं तो जमा फूट गई। पकड़ा दे गिलास। ले। ले ले माँ, यो रे माँ। नूने ना माँ। अरे तो दिखता कोनी। तो फिर तो थोड़ा प्यार तै भी बोल सके है तू। कोई बात नहीं, कोई बात नहीं। कोई ना माँ, पी ले आराम तै। मन्ने थारे ते पकड़ाया होगा गिलास, अक माँ तै पकड़ा दो। ये पी लेण देगी इसने सीळा पाणी आराम तै। माँ, आज मैं तन्ने खुशखबरी सुणा दूँ हूँ। सुना बेटा। पहले तो मैं बाहर जाया करता। हाँ बेटा। एक एक हफ्ता में घर ना आया करता। हाँ। और इब भगवान की दया तै मेरा उरे ट्रांसफर हो गया। और सुबह जाऊंगा और शाम ने घर आऊंगा मैं। फिर तो जमा ठीक हो गया बेटा, सांझ ने घर आ जाएगा ना, तो मैं भी राजी होगी। बढ़िया हो गया ना माँ काम? हाँ, मैं न्यू सोचे जांदी, बेरा ना कै दिन में आओगा मेरा बेटा। और बहू एकली हांडी जा, या मेरे धोरै सारा दिन बेचारी क्यूकर बैठी रहे। हाँ, ये ठीक हो गया बेटा, रोज आओगा, रोज जाओगा। इब तेरी देखभाल में कोई भी कमी कोनी रहेगी। के बात माँ? हाँ बेटा। आज तै पहले थारी देखभाल में कमी थी के? हाँ बेटी, मेरी तो सेवा में कोई कमी कोनी। अरे इसकी तो आदत सै आशीकरण की, तो खिज्या ना कर इसकी बात पै बावळी। के बेरा माँ, इब आदत सै अक कोई किमे कह है, तो राम ए जाणै अर के कहणिया जाणै। डट जा, इस जीभ ने डाट ले। ए बेटा, रोळे नहीं करया करें, ते जांदियां ने ना कड़कू भड़कू कर करया, दाऊ राजी राजी जाया कर बेटा, सोणा लागे। बेरा नहीं माँ, के खा के जामे थे, राजी होण का तो नाम ए कोनी। ए, खाया तो दूध, दही, घी खाई तो घणी बढ़िया चीज थी यार, वो कमी भी के है मेरे बेटे में। वैसे आपने उरे ट्रांसफर क्यों करवा लिया आपका? मन्ने क्यों करवाऊं था? होया ट्रांसफर, और सही बात सै, घर की घर में रहूंगा। हाँ, हाँ, फिर मैं कद कहूँ गलत है, बढ़िया है, घर की रोटी खाओगे। क्यों माँ? हाँ, सही हो गया बेटा, ठीक बात सै। देखो माँ, किसी की रोटी खवावे है। अरे, इसका तो न्यू समझ में जाणे पीसे घणे देंगे इब काले। बाकी या तो न्यू बुझ जा सै। माँ, तो नजदीक ट्रांसफर करें जब पीसे कम दिया करें। अच्छा। और जब यहाँ पीसा का नुकसान होता हो ना, तो कोई जरूरी कोनी, क्यों माँ? अच्छा, न्यू बात सै। माँ, न्यू कहा करे, घर की आधी, हाँ, और बाहर की साबत। ठीक है बेटा। लागे तो घी। लागे, और फिर न्यू सै ने, दूर रहा तो बेटा, इसका उड़ै भी तो खर्चा होया करता। अरे भी ले आण जाण का खर्चा भी कोनी, और रोटी टुक्के का खर्चा कोनी, अपने घरां खागा रोटी दाऊं, और दाऊं सोवांगे आपी माँ बेटी, चिंता कोनी रहे। तू राजी सै के ना? ले, मैं राजी क्यों ना होती? देखियो माँ, यार, अच्छे मेरे तो 5-7 दिन में कलेश होया करता, वो रोज हो जाएगा। बेरा ना माँ। ए, न्यू ना बोले बेटा, न्यू नहीं बोल्या रे बावळती। देख ले, तेरा आगे है। न्यू कोनी बोल्या रे, कलेश बताओ सै। माणसां कलेश हो सके, मेरे तो टोटे की औलाद सै बेबे, अर तैं उल्टी बोलगी। बेटा, थोड़ा डट के जाइए। माँ, डट के जाण ना मन्ने। ए, मेरे पोता पोती हो जाएंगे ना, जम्मा आंट कोनी, उन्हें खिलाई जाऊंगी। टिफिन घाल लिया बैग में? जी लग गया रहेगा। टिफिन तो घाल लिया मन्ने। तो ला दियो एक दो रोटी, खा के चल जाओ। रोटी कोनी खाई सै? माँ, घाल ली मन्ने, उड़ै खा लूंगा। ठीक सै बेटा, बालक सै रे, नाराज ना होइए बहू के कहणे ते। ठीक सै माँ, के नाराजगी करांगे? और बेटी, न्यू घर में न्यू बात चलती रहा करे। सुथरी बोल्या कर बावळी। गई माँ तो। गई के? हाँ। अच्छा और तेरा ध्यान रखिए, ठीक सै? हाँ, ठीक सै। किमे काम करवाणा हो ना, तो उसने कह के करवा लिए। ना, काम कर दे सब। देख, कदे पड़ जा ना, और जब पड़गी तो ये हाड गोडे जाएंगे टूट माँ। ना बेटा, पकड़ के तो ले जा, नुहा दे, धुआ दे, कुर्ते धो दे, सारा काम बहू दाऊं टेम पर करे बेटा, तू चिंता ना कर। माँ, इस बात का के मन्ने बेरा कोनी, सारा काम बढ़िया ढाल संभाल रही, लेकिन मेरा भी फर्ज बना है कहण का। ना, कहण का फर्ज अक नहीं? ना, ठीक सै बेटा। ठीक सै तो माँ, आराम तै रहिए, हैं? ठीक सै बेटा। अच्छा, बालक नादान उम्र सै, कड़कू भड़कू करी जा, पड़ जाई बाल बावळी। आज कौन सी बिजली पड़ गई? आज तो बिजली कोना, नू लगा ले, पूरा आसमान ही पड़ मरया धरती पे। तू इसा भुंडा मुंह क्यों कर रही है? कोई बात भी बताओगी? तन्ने के चाहिए, मन्ने बता। तू रहण दे, के चाहिए तन्ने? पर मेरे एक बात कोनी समझ में आंदी, उसका ट्रांसफर हो गया उरे। हैं? रोज सांझ ने घर ना आया करेगा। पहले तो हफ्ता 10 दिन बाहर लिकड़ जाया करता, तो आपां ने टाइम मिल जाया करता, बतला लिया करते, बैठ जाया करते। इब तो बस वो मान ले दर्शन होण के भी टोटे हो जाएंगे। दर्शन होण के टोटे हो गए, वो डांगर भी बेच के खड़े हो गए तम, ठीक सै, कदे घास फूस ना जाए, खेत में मिल लेंदे, वो भी कोनी रहा इब तो। मैं न्यू कहूँ सूं, खड़ा नाश हो गया, अब फिर आड़ पार ना पड़े तो अपनी। तो मैं जब कहूँ, आपां किते बाहर चालां के, बाहर रह लेंगे। एक बात है, बात तो कसूती स्याणी करी है तन्ने, और मैं तो न्यू सोचूं हूँ, अच्छा फिर बाहर रवांगे ना, फिर एक प्रॉब्लम आओगी। के? मनी प्रॉब्लम, रुपये चाहिएंगे। देख, आगे की तो कोई गारंटी ना लूँ, तन्ने ही कमा के खुआणा पड़ेगा। पर हाँ, फिलहाल मेरे धोरे धरे हैं किमे रुपये, मैं ले चाल पड़ांगे। ऐसे जब थोड़ा बहुत रुपये है ना, तो किमे दिक्कत ए कोनी। मेरी बात सुन, मेरे 3 किल्ले नाम सै, डिगा दूंगा साले ने, के काम आऊंगे? बस तो फिर, जे किल्ले डिगा देगा, तो तन्ने भी किते बाहर धक्के खाण की जरूरत कोनी, अपणे उड़ै कोई छोटा मोटा धंधा खोल लिए। ओहो, धंधा क्यों खोल लूंगा? ऐसा तो पढ़ा लिखा भी हूँ मैं, किते कंपनी में नौकरी कर लूंगा, और किसे ने बेरा कोनी लागे। हाँ, तो फिर कद चालना है, नू बता दे। मैं न्यू कहूँ सूं, बस इन्हें 3 दिन का टाइम दे दे, चौथे दिन तो मैं करे दूंगा फाइनल। क्यों, मन्ने वो रांड भी तो भेजनी पड़ेगी ना गांव में। चल ठीक सै। उस तो घणा मुंह लागण की जरूरत कोनी उस गेतली के। उसके क्यों मैं मुंह लागूंगा? ठीक, मैं तो सारा सारा दिन घर नै कोनी बड़ूं, ठीक सै, आड़े टाइम कटे है। चल ठीक सै, इतना मैं अपने कपड़े लत्ते चालूं, किमे टूम ठेकरी पड़ी है बूढ़ली पे मेरी, कढ़वाऊं बानेसर। इसने बूढ़ली नै के दिखे सै, सारी बानेसर के लागे सै, इतना बेरा अगर जड़ धरी, काढ लिए ने। चाबी गल में राखे है, धागे में पहर के, स्याणी घणी है। ये टीमोस दे ने, 12 दिन और बैठ के चाल पड़ांगे। मेरा तो जी करा दोनों माँ बेटियां की मोस दूं, पर बस तो कोन चाला, आजकल कानून भी बहुत हाई हो गया। बाकी कानून अपना खातर भी सही है, एक बार तो चाल पड़े ना, अपना साला कोई अपना पुंजड़ भी कोनी पाड़ सकता। बस तो फिर क्यों डील करी, चाल तावल। ठीक सै, तू तेरला काम जचा और मैं मेरला काम जचाऊँ हूँ। ठीक सै, आजा। ओहो हो। सीन कर रहा हूँ। या बात सै। ओहो, आज तो मन्ने छोरा के बतानी पड़ेगी, ना तो घरू छड़ेगा बेटा का। बेटा नै के बेरा गैल तै के गुल खिलाण लग रही है, अर जदी आडी टेढ़ी बोले है। चाल तो मैं भी देख रही थी टिंगर की काला मुंह आले की, यो आवे था पैर बोच बोच के। फिर म्हारे टाबर सै, कोई बात कोनी। मन्ने के बेरा उरे ताई बखेड़े करेंगे ये। ले बता ले, घर तै ठा के या सौदा ले जाएगी, बूढ़ली की टूम ले जाएगी। बूढ़ली तो इतनी बावली लागी के। आज तो बेटे नै बताऊंगी सारी। बेरा कोनी, सत्यानाशन के के गुल खिलावेगी तो के के करेगी, राम जाने। यो कालिया भूंड बहुत सुथरा लाग्या। मेरा चांद बरगा बेटा है वो, देख, वो इसने न्याऊ लागे है। ठीक कही थी किसे ने, घर की खांड करकरी लागे, चोरी का गुड़ मीठा। ठीक कही थी भाई, ये जीवड़ा राख्या जा, देखी जागी के करेगी। ओए। घणी खोटी कार करके। माँ तो आराम करण लाग रही है। अरे बेटा, किसी आराम करूँ, वो लेट रही, आ जाओ रे। मैं तो सोची माँ सुत्ती होगी। अरे कोन सुत्ती, मैं लेट रही थी। बेटा, एक बात बताऊं, घर उजड़ेगा अपना तो। घर उजड़ेगा? हाँ, घर उजड़ेगा। किसी बात करण लाग रही सै माँ? ध्यान करके सुण, बात मैं सही करण लाग रही हूँ। यो तेरे काका आला कोन गयो, काला मुंह आला भूंड अशोक, यो बहू धोरै आवै सै अर बतलावै सै, आज ये न्यू बतलावैं थे, न्यू ल्या भी उरे तै जावांगे। अर तेरी वो न्यू कहती, बोला टूम ठेकरी ले जाऊंगी सारी मैं, अर बूढ़ली नै बुला लूंगी। ना माँ, इसी बात थोड़ी हो सके है, कोई काम खातर आया होगा वो। बेटा, मन्ने 60 दिवाली खा राखी सै, ये धोळे न्यू ही कोनी हो रहे, ये दिन खाई हो रहे सैं। अर किमे ध्यान कर बेटा, घर कानी भी। माँ, हाँ। वो तो घर का आदमी सै, अर घर में ये छेद करेगा? वो क्यों करेगा? तेरी बहू करे सै, उस तै घणी दुआ बोल रहा है, मेरा दिखा है कोनी, कान तो सै मेरे, चबर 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 माड़ी बोल रहा सै वहाँ, टेटुआ जीभ कोनी बाड़े। माँ, उसके ऊपर मन्ने पूरा भरोसा है, अर बोली पे ना जाया करे, किसे का माड़ा और किसे का ठाडा। भाई देख ले, मैं तो जितनी देखी थी ने, उतनी तने बता दी। अर आगे तेरा काम सै भाई, मन्ने तो दांव शीशे में देख आई, यो घर बसै कोनी। अर फिर और बात सुनाऊं तने, न्यू कहा करें 100 दिन चोर के, एक दिन शाह का, जरूर आओगा बेटा, तेरा आगे भी आओगी ये बात। माँ, तू तो हो री सै बावली। हाँ। और मन्ने इब यकीन हो गया कि तेरे में बुढ़ापा इब आया है। ठीक सै बेटा, ले मेल यकीन होगी, वा भी ठीक सै ले। इसी थोड़ी बात होया करे। फिर वो घर का या घर की, ये काम थोड़ी होंगे। अरे बेटा, फिर भी माँ सूं, ध्यान राखिए, मेरी बात गौर करिए माड़ी सी। माँ, मन्ने भी तो थोड़ा बहुत इस प्रकार का शक हो। ठीक है। आज तक ऐसा काम होया कोनी घर में। ठीक है बेटा। लेट जा तू। लेट गई। मिटा दी बेटा। अच्छा भोळा जाम्या। मैं तो कोन थी इसी, यो इसा डला क्यूकर जाम्या। देख, मेरी बात पर यकीन कोनी, अर बहू पर भरोसा है। वा काल आई थी, मन्ने जाम्या, जण्या, पाल्या, पोस्या, पढ़ाया, लिखाया, नौकरी लाया, माँ इब बूढ़ी होगी। ठीक। एक के गिया लागी है, फूल तो कई आ रहा सै। एक तो बचदी रहगी तने, तने ब्रांच में नहीं अड़े। तू इतना सज धज के कित चाल्या? के बात है, लतड़े कोन पहर सकदा? और मैं जाऊं बाहर 3 महीना खातर, मैं कोनी आऊं। 3 महीना खातर? के बात है? कौन ओटेगा तने? इतना न्यू बेरा ने, अक तू हंसा है, उल्टी ये रे है। क्यों रखेगा? बकवास ना करया कर। बकवास ना कर। ये मन्ने तेरे ते बता दिया ना। के? अक मैं 3 महीने कोनी आऊं, ए। क्यों मजाक करो हो? कदे तो साची बात कर लिया करो। मजाक ना, रामलीला हो रही है। तो फिर 3 महीना खातर क्याड़े जावे, नौकरी लाग गया तू? हाँ, बिजनेस करूंगा, बढ़िया तो बढ़िया। कर लिया बिजनेस तने, इस जन्म में तो कर लिया। क्यों तो है? इस जन्म में करके दिखाऊंगा, बढ़िया तो बढ़िया, सारा देश तलक बिजनेस करके दिखाऊंगा तने। अच्छा, हाँ। इसा के बिजनेस करेगा, बताइए। सोना बेच्या करूँगा। कोई तन्नै कोयला की दलाली में भी ना लेवै, बेचेगा सोना। घणी शकल पर मतना जाया करे, ठीक सै। अरे मेरा तो गोल गोल मुंह सै, अरे तू देख, जणू तो मुड्ढी टूटी पड़ी सै। तो वो माणस तो बोले जिसमें दो गुण हों, या बोल मारे सै। तू मन्नै छोड़, मैं जिसी भी हूँ, तेरा घर बसा रख्या है। नू बता, बाबू तै पूछ ली? क्यां का नाम ले दिया? जाणे कोन्या देगा। रहण दे, कोन्या पूछदा। अर मैं जाऊँ हूँ। तो कम से कम बता तो जा, मेरे तै पूछेगा बाबू। अरे रहण दे ना। इस आदमी का भी कोई बेरा ही ना, जब मन करे मुंह उठा के चाल पड़े सै। मरण दे, कित जावेगा, शाम नै एड़े ही आया रहेगा, के ठिकाणा है इसनै। लो बैग। ले आई के बैग? हाँ, और वो फाइल भी डाल दी है जिसकी कहो थे। डाल दी? ठीक सै, तो मैं चालूँ हूँ। और माँ का ध्यान रख लिए। एक काम करो, ये बैग धो लो, इसमें माँ नै भी घाल दूँ, जाओ तो। हे भगवान। और? अरे वा कल बहकी बहकी बात करे थी, और मन्नै नू लागे उसका किमे दिमाग खराब हो लिया। के कह थी? छोड़, कहती होगी, देख लेंगे। भी बात तो बताओ। अरे किमे ना, नू बस घर की गृहस्थी की बात, तन्नै बेरा है माँ का। अच्छा, कोई बात ना, चिंता ना। ठीक सै ना, और ध्यान रखिए। ध्यान रखूंगी। फिर भी यार, मेरा तो फर्ज बणा है कहण का। और तो फिर एक काम करो, लो मैं कमा लूँ थारी जगह जी, लो मन्नै चढ़ा दो ड्यूटी पे, थम घर में बैठ जाओ। कोई ना, चिंता ना करे, मैं चालूँ हूँ, वैसे भी लेट हो रहा हूँ, हैं? हाँ। के कह दी इसी बुड्ढी नै, के बात होगी? ठीक है, चार्जर भूल आया यार, चार्जर तो लेके आना पड़ेगा मुड़ के। तो जल्दबाजी सी रह है, चार्जर भी भूल गया। मेरे ना इतने रुपये, 30,000 ही बने हैं मेरे को तो। अरे 30,000 तो बहुत सै, 30,000 में 3 महीने चल लेंगे। के बात, तो 3 महीने तक कमाण की कोन्या सोचे के? सारा काम ठीक हो जाएगा ना। बात सुन, मैं घर ते भी ले आया हूँ किमे ना किमे रुपये तो, इसा खाली मैं भी कोन्या चाल के आया ना। ठीक सै, तो ये टूम और बेच देंगे। और किते मकान मकून की बात कर राखी है, किते रोड पे सुआवेगा? कर राखी है, वो मेरा एक दोस्त है, उसने एक रूम ले राख्या सै, वो नहीं लेता हमारा रह जियो भाई, मैं और परे सी रह लूंगा किते। तो ठीक सै, पर मकान तो देखणा ही पड़ेगा दूसरा, न्यू थोड़ी काम चलेगा। बेरा कोनी के बनेगा, अपन यो कदम ठा तो लिया। ठा तो लिया मतलब, ये पीछे कदम कोनी धरना, ठा लिया तो घर तै बाहर जाणा है। अरे पीछे कदम ना ठाता मैं। तो क्या करने लग रहे तुम रे? कुछ ना, वो हैं? पागल हो रहे हो क्या तुम? क्या करने लग रहे हो? बाबू, मारे बड़ा थोबड़ा लगा है। अमीर। थोबड़ा मारा तन्नै? हैं? क्या करने लग रही है? पूछ ले। क्या कर दिया मैंने? बात क्या होगी? आप लड़की कर रहे हो? तन्नै कोन्या दिखे बात क्या होगी? अरे मन्नै शक तो पहले ही था, और ये नई नई ड्रेस, के ब्याह में जा था, और के बिजनेस खोल रखा, जो बिजनेस चाल रहा तेरा, कुत्ता। या उम्मीद नहीं थी मन्नै तेरे तै। स्याणा, ये तो सारा आँख्यां में धूड़ दे राखी थी, मेरी तो फोड़े राखी थी, आंधी बना राखी थी। मैं तो रोज देखूं उनके गुल खिलाओ ये, के चली तरह करे रोज ये। अरे इसे कर मैं। दूसरा अरे मारे नहीं इसका देख के सा, हैं? कमीना? गोबर खाई पेट कोनी भरे, समझ गया? अरे तू ब्याह था, तेरे घर में बहू रही, और तेरे ये लक्षण, कमीन, शर्म आओ थोड़ी बहुत। भाई का उजाड़न का खड़्या हो रहा सै। धूप तो बेटा ये आ गई, ये कलिया मूड़ तो इसा अच्छा लगे इसने। और मेरा बेटा देख चांद बरगा, ए इसका आदर घटा दिया, अपना जी पति से उतना ठेठ हुआ गाड़ी के मारे। माँ। हाय, ते कैसा तरह की दिमाग दी सूं? इसने कोन्या दिखा मैंने बैठे भी। भाई। अरे। इसके बड़ा का ये। कमीन। हैं? आ तो तन्नै जान तै मारूंगा। कमीन, अरे, तन्नै कत्ती कोन्या सोची, घर की घर में के करण लाग रहा सै? अरे डूब के मर जा, हैं? तो मेरी एकली गलती ना है। तो? हमारी गलती सै और। तन्नै क्यूकर बुला राखी थी? अरे बाबू, नू कहवे था, 3 महीने खातर जाऊं बिजनेस करण, सोना का बिजनेस करूंगा मैं। हाँ, हाँ। यो सोना दिखा इसने तो। उरे करेगा ये बिजनेस, मैं करूंगा तेरा बिजनेस तो। कर लिया इसने बिजनेस बस। मैं बताऊं के आज पाछे ना लगण दिए स्याणा, बाहर ना लगण आज पाछे इस घर में पां टेक दिया ना, केस है। मेरे तै बुरा कोई नहीं होगा, जान तै मारूंगा आज। बस ये आखिरी गलती थी मेरी। ये आखिरी गलती। अग्गन हो ले, अग्गन हो ले। मत को कोनी, तो मत तन मुंडी लागू, तो मत झूठ बोल थी। फिर समझा ले तेरी बन्नो, मत जा सो। मेरी तो आँख भी खुल गई, आंधी होई थी मैं तो। और समझा ले, मैं सारे तेरा ढूंढ। समझा लिया। मैं तेरे मामा चल जाई बेटा, तेरे बीच में उजाड़ दिया मेरा ढूंढ तो तन्नै। इब तो राजी होगी? मैं सच कहूँ, माँ आगे तक कदे कोई गलती ना करूँ, बस मेरी आखिरी गलती थी यहाँ। और मन्नै अपनी गलती का एहसास भी है। अरे गलती? माफ कर दो। ये गलती सै के? ये तो बहुत बड़ा गुनाह है। कितना भरोसा करता रहा हूँ मैं तेरे ऊपर। जो सजा दोगे ना, मन्नै मंजूर है। अरे सजा, मैं कौन सी सजा देणी हूँ? सजा तो तन्नै ऊपर आला देगा। चल ठीक सै, मेरा तो घर उजड़ गया।